नमस्ते प्रणाम। हम समर राजपूत BR04 भोजपुरिया जवान चैनल पे रउआ लोग के स्वागत बा। आज एगो बहुत ही खुशखबरी बा, सुखद आनंद बा। हमनी ला भोजपुरिया दर्शक लोग ला बहुत सुखद आनंद बा। आज एगो सुबह से देख रहल बानी कि न्यूज वायरल हो रहल बा, एमे बा कि पवन सिंह के DP वायरल हो रहल बा। भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के DP वायरल हो रहल बा और DP के राज ई बा कि पवन सिंह के DP में आज ज्योति सिंह के साथ के पिक देखल गई है। संभावना जतावल जा रहल बा कि पवन सिंह और पवन सिंह के वाइफ ज्योति सिंह एक साथ हो रहल बा लोग। तो ये हमनी ला भोजपुरिया दर्शक ला, पावर स्टार के चाहे वाला ला बहुत ही बड़ा खुशखबरी बा। हम तो चाहम कि दोनों लोग एक साथ हो जाओ। बाकी पवन सिंह ला भी अच्छा